एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के, एहू बहुजन के हिरवा बाबा काहे गइल छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा काहे गइल छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के, एहू बहुजन के हिरवा काहे गइल छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा काहे गइल छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के, एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के, एहू बहुजन के हिरवा काहे गइल छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा काहे गइल छोड़ी के ओ साहब सूरतिया तोहार बहुत दयाले हो। बहुत दयावे साहब बहुत दयावेला। फिर बहुजन भाई तोके बोलावे हो, तोके बोलावे साहब तोके बोलावेला। बहुजन के हिरवा, ये बहुजन के, एहू बहुजन एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के, एहू बहुजन के हिरवा काहे गइला छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा, आए हो बहुजन के हिरवा, ए हो बहुजन के, ए हो बहुजन के हिरवा, ए हो बहुजन के हिरवा, ए हो बहुजन के, ए हो बहुजन के हिरवा काहे गइला छोड़ी के मिसनवा। ए हो बहुजन के हिरवा काहे गइला छोड़ी के मिसनवा। ए हो बहुजन के हिरवा अधिकार दियला दिए के आधारवा हो। अधिकार दियला दिए के आधारवा हो। दिए के आधारवा भैया, दिए के आधारवा हो। दिए के आधारवा दियला दिए के आधारवा हो। अशिक्षित से शिक्षित बनावला पूरा बहुजनवा के, पूरा बहुजनवा के, बहुजनवा के, एहू बहुजन के हिरवा, एहू बहुजन के, एहू बहुजन के हिरवा काहे गइला छोड़ी के मिसनवा। एहू बहुजन के हिरवा काहे गइला छोड़ी के मिसनवा। एहो बहुजन के हिरवा, एहो बहुजन के हिरवा, एहो बहुजन के, एहो बहुजन के हिरवा, एहो बहुजन के हिरवा, एहो बहुजन के, एहो बहुजन के हिरवा काहे गइला छोड़ी के मिसनवा। एहो बहुजन के हिरवा काहे गइला